अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवा शागिर्दन के भलीकार आओ आया अवानी इल्म कीमत उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा बारो असा क्लास 9 जो चैप्टर नंबर 6 स्टार्ट कयोसी। उन चैप्टर नंबर 6 यानी मैटर इन कॉमन स्टेट्स ऑफ मैटर जे मुतलिक ज्ञान हासिल करे रहा हुआसी, जंहिंमें असां इहो समझी वियासी त मैटर के टे स्टेट्स आहिनि, सॉलिड, लिक्विड ऐं गैस कॉमनली, ऐं उन टिनी स्टेट्स में पार्टिकल्स की अरेंजमेंट कहिड़े नमूने सां आहे, सॉलिड छा आहे, लिक्विड छा आहे ऐं गैसियस स्टेट छा आहे। असां वटि अॼु असां हिकिड़ो प्रोसेस पढ़ंदासीं। असां वटि टॉपिक आहे डिफ्यूजन इन गैसेस, गैसुनि में नुफूज़ वारो अमल। डिफ्यूजन यानी नुफूज़ जो अमल, इहो हिकिड़ो प्रोसेस आहे। असां वटि डिफाइन ऐं डेफिनेशन लिखी आहे त व्हाट इज डिफ्यूजन, नुफूज़ जो अमल चाखे था चऊं पिया। डिस्ट्रीब्यूशन ऑफ वन स्टेट्स इनटू एन अदर स्टेट इज कॉल्ड डिफ्यूजन, यानी मादे जी हिक हालत जो ॿी हालत में मिली वञण, इंटरमाइंगल थी वञण, मिक्स थी वञण, इन प्रोसेस के सॾींदासीं असां नुफूज़ जो अमल। यानी मैटर जी हिकिड़ी स्टेट जॾहिं इहा स्टेट कंहिं ॿी मैटर जी स्टेट में मिक्स थी वञे या के बि मैटर जूं ॿ स्टेट्स पाण में मिक्स थी वञनि त इन मिक्सिंग वारे प्रोसेस खे सॾींदासीं असां डिफ्यूजन यानी नुफूज़ वारो अमल। हाणे मैटर जे स्टेट मंझां अॼु असां गैसुनि में नुफूज़ वारो अमल पढ़ंदासीं, यानी डिफ्यूजन इन गैसेस जे मुतलिक। असांजो कॉमन ऑब्जर्वेशन आहे त जॾहिं बि असां परफ्यूम लॻाईंदा आहियूं त परफ्यूम जी खुशबू जेका आहे उहा पूरे कमरे में फैलजी वेंदी आहे। या जेकॾहिं किचन जे अंदरि सुई गैस जो स्टोव खुलियल आहे असां वटि त उन जी स्मेल असांजे कमरे ताईं पहुचंदी आहे। असांजे घर जे ॿाहिरां असांजे गलीअ जे अंदरि जेकॾहिं किथे को बि गंद किचरो वग़ैरह सड़ंदो आहे त उन जी बू फौरन असां ताईं पहुची वेंदी आहे। असांजे पाड़े जे अंदरि जेकॾहिं किथे का शइ पची रही हूंदी आहे त उन जे कुकिंग जी स्मेल बि असां ताईं पहुचंदी आहे। यानी इहा जेका स्मेल ट्रांसफर थी रही आहे फ्रॉम वन प्लेस टू एन अदर प्लेस, इहा कहिड़े नमूने सां ट्रांसफर थी रही आहे ड्यू टू द प्रोसेस ऑफ डिफ्यूजन। इहो नुफूज़ जो अमल आहे, जंहिं अमल जे अंदरि इहे स्मेल जा जेके पार्टिकल्स आहिनि, ख़ुशबू जा ऐं बदबू जा, फ्रेगनेंस जा जेके पार्टिकल्स आहिनि, इहे हिक जॻह खां ॿी जॻह ताईं मूव कनि था पिया। पोयां असां पढ़ी आयासीं त गैसियस जा जेके पार्टिकल्स आहिनि अवे फ्रॉम ईच अदर, हिक ॿिए खां तमामु घणो परे हूंदा आहिनि, and there are large empty spaces between them, ऐं उन्हनि जे विच में ख़ाली जॻहियूं पिण तमामु घणियूं थींदियूं आहिनि। असांखे इहा बि ख़बर आहे त एयर इज द मिक्सचर ऑफ गैसेस, हवा असां वटि हिकिड़ी गैसुनि जी मिलावट आहे। इन हवा जे अंदरि ऑक्सीजन बि मौजूदु आहे, नाइट्रोजन बि मौजूदु आहे ऐं ॿियूं बि खोड़ सारियूं गैसूं इन एयर जे अंदरि मौजूदु आहिनि। जॾहिं असां परफ्यूम जा पार्टिकल्स लॻायूं था पिया या सुई गैस खे असां ऑन था कयूं पिया, उन गैस जा जेके पार्टिकल्स आहिनि हाणे उहे पार्टिकल्स इन एयर जे पार्टिकल्स में इंटरमाइंगल थी था वञनि पिया, मिक्स था थी वञनि पिया। पोइ जंहिं रुख में एयर हले थी पई, पोइ इन फ्रेग्रेंस यानी खुशबू जा पार्टिकल्स या गैस जा पार्टिकल्स या ॿाहिरां कंहिं बि शइ जी स्मेल जा पार्टिकल्स उहे उन एयर जे पार्टिकल्स सां गॾु उन रुख में मूव कनि था पिया। पोइ जितां जितां उहा एयर गुज़रंदी उते उते उहा खुशबू या उहा स्मेल असांखे महसूस थींदी। इहे पार्टिकल्स इंटरमाइंगल थिया इन वजह जे करे छाकाणि त गैसियस पार्टिकल्स में ख़ाली जॻहियूं तमामु घणियूं आहिनि। उहे ख़ाली जॻह जी वजह जे करे ॿिया पार्टिकल्स उन्हनि जे अंदरि एंटर थी सघिया, दाख़िल थी सघिया। पोइ इन दाख़िल थियण सां गॾोगॾु हाणे जंहिं पासे हवा रुख कयो आहे त इन्हनि पार्टिकल्स बि हवा जे पार्टिकल्स सां गॾोगॾु उन पासे मूव करणु शुरू कयो आहे। यानी इहो डिफ्यूजन जो प्रोसेस गैसेस जे अंदरि इलाही सारो फास्ट थींदो आहे, तेज़ थींदो आहे। इहो तेज़ इन वजह जे करे थींदो आहे छाकाणि त गैस जा पार्टिकल्स अवे फ्रॉम ईच अदर, हिक ॿिए खां परे आहिनि ऐं उन्हनि जे विच में ख़ाली जॻहियूं आहिनि त ॿियनि पार्टिकल्स खे उन्हनि जे विच मां क्रॉस करण में टाइम ई नथो लॻे पियो। यानी विद इन सेकंड्स जेका आहे उहा छा था थी वञनि, पार्टिकल्स हिक ॿिए में मिक्स थी था वञनि पिया।
हाणे गैसियस जे अंदरि इहो नुफूस जो जेको अमल आहे, डिफ्यूजन जो प्रोसेस आहे, इहो 1846 में थॉमस ग्रेम जेको आहे स्कॉटलैंड जो हिकिड़ो साइंटिस्ट हुयो, उन हिकिड़ो लॉ पेश कयो, जे लॉ खे सॼोसीं असां ग्राम्स लॉ यानी ग्राम जो क़ाइदो। थॉमस ग्रेम छा ॾसी the rate of diffusion is inversely proportional to the square root of their densities or molar masses। त चई गैसुनि में जेका डिफ्यूजन जी स्पीड आहे, रेट पर मुराद स्पीड, त यानी केतिरो फास्ट कहिड़ी गैस मूव कंदी, चए थो त इन जी उबती निस्बत है उन गैस जे स्क्वायर रूट जे डेंसिटी सां या उन जे मोलर मास सां। यानी असांजो कॉमन ऑब्जर्वेशन आहे त जेकॾहिं सुकल जेकॾहिं काठियूं हुजनि या सुकल पता हुजनि, जॾहिं उन्हनि खे बाहि लॻंदी आहे त उन मां जेको धुओं निकिरंदो आहे उहो तेज़ीअ सां मथे वेंदो आहे, छाकाणि उते उन पार्टिकल्स जेके धुएं जा आहिनि उन्हनि जी डेंसिटी तमामु घटि आहे, ऐं उहे पार्टिकल्स डेंसिटी जो घटि आहे उन्हनि जी, त उहे पार्टिकल्स तेज़ीअ सां मूव कंदा, मास तमामु घटि अथनि। साॻी जॻह ते जेकॾहिं असां आलियूं काठियूं रखूं या आला पन रखूं ऐं जॾहिं उन्हनि खे असां बाहि लॻाईंदा आहियूं, असां ॾिसंदा आहियूं त उन्हनि जो जेको धुओं आहे उहो इलाही सारो घाटो हूंदो आहे ऐं यकदमि मथे न वेंदो आहे। इहो इन वजह करे न वेंदो आहे त हाणे जेको इहो धुओं निकिरी रहियो आहे इहो रुगो उन काठियुनि जो न आहे, बल्कि उन सां गॾु जेको उन काठियुनि जे या पननि जे अंदरि लिक्विड पियल हो उन जा भी पार्टिकल्स इन जे अंदरि शामिल थिया आहिनि, जंहिंजो मास या डेंसिटी तमामु घणी आहे। इन करे पार्टिकल्स ये इजीली मथे नथा वञनि पिया, तेज़ीअ सां मूव नथा कनि पिया। मिसाली तौर ते आउं लिखियो आहे बोर्ड ते हीलियम ऐं सल्फर डाइऑक्साइड गैस जे मुतलिक़। असांखे ख़बर आहे त हीलियम जो जेको मोलर मास आहे उहो 4 ग्राम आहे ऐं सल्फर डाइऑक्साइड जो जेको मोलर मास आहे उहो 64 ग्राम आहे। हाणे मासिस मां ई ख़बर पवे पई त हीलियम जो मास घटि आहे, सल्फर डाइऑक्साइड जो मास वधीक आहे, त यानी जॾहिं इन्हनि ॿिन्हिनि गैसुनि खे असां मूव करायूं गॾिजी त हीलियम फास्ट मूव कंदी बिनिस्बत सल्फर डाइऑक्साइड जे। अहिड़े नमूने सां जेकॾहिं हिकिड़ी असां गैस हिकिड़ो गिलास जो सिलेंडर खणूं ऐं उन जे विच ते हिकिड़ी परमिएबल मेम्ब्रेन लॻायूं, यानी जे मेम्ब्रेन मंझि होल्स हुजनि ऐं हिकिड़े पासे ॾांहुं असां HCl हाइड्रोक्लोरिक एसिड रखूं ऐं ॿिए पासे ॾांहुं असां NH3 यानी अमोनिया गैस जो कंहिं शइ में बंदि करे रखूं। पोइ जॾहिं असां इन्हनि ॿिन्हिनि गैसुनि खे खोलियूं त कहिड़ी गैस तेज़ीअ सां मूव कंदी, चए थो त डिपेंड अपॉन देयर डेंसिटीज और मोलर मास। मासिस ॾिसो, मोलर मास ॾिसो, डेंसिटी ॾिसो, जंहिंजो मास वधीक हूंदो उहा गैस स्लो हलंदी, जंहिंजो मास घटि हूंदो उहा गैस फास्ट हलंदी। जॾहिं त असां पढ़ी आया आहियूं त अमोनिया जो मोलर मास 17 ग्राम थींदो आहे ऐं HCl यानी हाइड्रोजन क्लोराइड जो जेको मोलर मास आहे उहो 36.5 ग्राम थींदो आहे। यानी मोलर मास ई ॾसे थो पियो त अमोनिया जो मास तमामु घटि आहे ऐं HCl जो मास वधीक आहे असां वटि, त यानी HCl जा पार्टिकल्स एतिरो फास्ट मूव न कंदा जेतिरो फास्ट पार्टिकल्स असां वटि अमोनिया जा मूव करे ईंदा। अहिड़े नमूने सां हीलियम ऐं सल्फर डाइऑक्साइड के ॾिसूं ऐं इन्हनि जा रेशियोस कढूं असां त हीलियम ऐं सल्फर डाइऑक्साइड जो रेशियो मीन्स 4:64, त इहो थींदो 1:16 रेशियो। हाणे 1:16 रेशियो जॾहिं 16 जो असां स्क्वायर रूट वठंदासीं त इन 16 जो स्क्वायर रूट निकिरंदो 4 असां वटि। हाणे 4 ॾसे थो पियो त हीलियम मूव्स 4 times fast as compared to the sulfur dioxide। हाणे हीलियम सल्फर डाइऑक्साइड मुकाबले में 4 दफ़ा तेज़ीअ सां मूव कंदी, जॾहिं त सल्फर डाइऑक्साइड हीलियम जे मुकाबले में 4 दफ़ा आहिस्ते मूव कंदी। यानी इहो जेको डिफ्यूजन जो प्रोसेस आहे इन द गैसेस उन जी इनवर्स रिलेशन आहे, उबती निस्बत आहे स्क्वायर रूट ऑफ देयर डेंसिटीज आर मोलर मासेस। ऐं इहो जेको लॉ आहे इहो लॉ ग्रेम्स लॉ आहे, जेको थॉमस ग्रेम स्कॉटलैंड जो हिकिड़ो साइंटिस्ट हुयो जे असांखे इहो लॉ ॾिनो। यानी हाणे असांखे इन ॻाल्हि जी ख़बर बि पइजी वई त जॾहिं असां परफ्यूम स्प्रे कंदा आहियूं, परफ्यूम बॉडी ते लॻाईंदा आहियूं या रूम जे अंदरि रूम स्प्रे लॻाईंदा आहियूं त इन जी ख़ुशबू जल्दी कमरे में कीअं फैलिजी वेंदी आहे।
किचन जे अंदर जेकॾहिं असां वटि बिरयानी ठही रही आहे त उन जी खुशबू यकदम असां ताईं कीअं थी पहुचे पई, ॿाहिरि जेकॾहिं काशे गंदगी वग़ैरह सड़ी रही आहे त उन जी स्मेल असां ताईं कीअं थी पहुचे पई, यानी इहो सॼो प्रोसेस इज कॉल्ड द डिफ्यूजन। इहो नुफूज़ जो अमल आहे जेको गैसिस जे अंदर इलाही सारो फास्ट यानी तेज़ थींदो आहे। उम्मीद पियो कयां त तव्हांखे अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।